काले नतिया के बड़े टमाटर देखे गोइला इतना महंगा आए आई मोय सड़त ए बेरा कहता कि ये चाची दम ताजा ताजा टमाटर बटे देखो रख दे मुन त 10 दिन खराब ना होई दोगलऊ के काल के आवे दे बेचे नती उधार देखे जाना जैसे लगता कि पैसे ना दियो आए पैसे हम ना उनका के दे उधार ध के चल जाना टप देना अरे बुचिया अरे माई का होई बुचिया पैसा ना घरवा हमरा के भी होलू माई चुप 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 नतिया मुता पी पी के पीट के भर मर लबन ना मोय मारी के देहिया तुरल सरे माई बताओ बे काले दोगलवा फोन कर के सासु भाई हम सुधार गइल बनिया हम वो घर में हम ना जाई माई हेजा बट तू फोन काहे ना कइले ई बता बुझियो बिना फोन कइले तू आइली बिना फोन कइले हम भाग के आइल बानी हो जाला फोन ना करम मम्मी से तोरा के जब मरला से तो तू हमसे काहे ना कर तोर बाप के भेज तोर बाप कहता ना हमरा के तू झूठ बोलतलू हमर दामाद मरबे ना करला हैं हम माने झूठ बोला तनी रोज दारू गांजा पी के आया के मारता पूरा ओकर परिवार के करी ना सबके खाना बना के खियाई ना तेल बतावा हो हाय आ दे फूला रहत रहे हाथी लेखा आ जब से लड़की के बियाह हो जा भइल नतिया मार मार के हड्डी के कबड्डी लगा के देलबे सुन अब हम हो जा ना जब 2 बजे तक ले जब तक ले उ सुधारिया ना तब तक ले वो घर में हम ना जाए हम जही ना देब तू टेंशन मत ले हम जही ना देब तोरा के ऐसे यहाँ दोगलवा बहाना बना लिया के चले त के हम ना मारब अब ना मार फिर उहे धंधा करता के नतिया मुतिया ना आइनु त कोई देखिए जे नहीं के आइल भागुल का ने का हम के जब का कर जबरदस्ती उठा के चल तोरा के हम आयु घिसिया कैमरा के ले चल जाए अच्छा तो लड़किया के बेचले नहीं कि जबरदस्ती लेके चल जा मारा में जब कूट के आवे दे दोगलवा के आवे दे घर में चल बुझे चल मार गहकी पर गहकी चढ़ा चमसा कुछ का खेत जमीनवा त हम ही लेबू ये से 2 डीसी मिल हम दम रोड पर लौ गइल बा आज ना तक काल केतना रुपया बोल के बढ़ाला सब बचवा का कर के किनियो अपन बतावा हो नहीं तो नहीं हां तो हाँ तो जब देखो जमीने के फेरा में रहला मुआमा हां तो लागत जमीनिया तारा साथे जाई जमीनिया हो हमार लायकी के हाथ ना दुख में परसों कहत रे कि जा लायकी अभी त जी बैठ के आ जा बुढ़ा तारा हाथ ना टाइम नहीं के हमरा बेटी भी जाके 2 मिनट घूम के आईबा तोर बेटी बड़का दुख में बिया हमर बाची अबे आके गिर लागेला रोवत दिया ओ बाबू आ गइल जा आई हो मैया आई ना नतिया तहर दोगलवा दामाद पी के हमारा बेटी का फिर राती के मरले बा झगड़ा करके भागल बिया अब हमार लेकिन ना जाइयो जा अब हम एजे रखब अब ना जा हिस्सा दे के रखब तो लिया के रखा जवन हम लेबे पहिना 2 डिसिमिल जमीनवा वो लागत कि मैं अब खा के कुल खत्म कर दिया सा कैसे बाबूजी ओ बाबूजी हमर घरे जा पड़े ना रानी रो तड़ी ता बच्चे पे दिन पर दिन बच्चे तोहरे फटल हो हमारा लड़की के तोरा के कहला रे आवे के जी या पी के मुआ दे मारता हमरा के अब घर में ना जाए बाबूजी तू हमरे के जे वो घर बनवा दे भाई बुचिया हां भाई तोरा के तू चिंता हमरे के जे घर बनवा जैसे आइल है ना वैसे चल जो बाप हवा की कसाई हवा हो रावण हो तो कौन सा मामा रहे तू कौन सा बाप बन गइल बड़ा लेकिन मैं का देख के हमरा के बियाह कोलन तू गोई ना देख के तरह के ना लौकल लइका बा मिलात रहे पी के देख जवाने लइका बा ओकरे दुवरिया गुजर होई ठीक है हमार दुवरिया कैसे गुजारा होई हमरा बाची के मार के शमशान घाट जरा दी घर में भूख लगा चलो खा ले बनैले बन दाल भात चोखा रानी हम जब तक जियब तब तक तू रह जा काय चाका के रखले ई तो के गरियावे के ना मारे के मन करता देखा के कर बाप भाई चाहेला रे कि पूरा दम दुख में रहे सुख में रहे उस सुख में भी के कर माई चाहेली से तू ही जान मन बड़ू बे के ना चल अपन मरद के संग रहला जब तक माई जी तब तक बेटी हमारे जा रही माई के करे जैसे हमरा बाप के पता ना क्वेश्चन करे जा होला साण कहीं जैसन तू बारी वैसा तोर धिया बिया आ उहे लीला करतिया आ तू ना पहुंचबा ओकर भातार भी ना हम पहुंचब ना तू के केस करब कानून में बनवाई आ संग तोरो के हमर बेटिया के बेचले ह देखा कैसे बनवा तुम तोरो के तर दमा दो ठीक बा ए भगवान आज बेटी के बोले के चाहे त मातारी बिया मार चढ़ावत या कपार पर अरे ठीक बा दामाद पी खा के मारो था कि का करता वो करो के समझावे कर चाहिए तई आ गई इनके समझावे के पड़ी हमारा ई हरामजादी हमेशा भाग चली आवतिया
हाँ एकरा के हम का कमी कइले बानी हमारा ससुरारी आवे के पड़ल। हाँ हम आज माई के पैसा दे देनी हाँ ओकरा खातिर या के भाग गई अपना गाँव में हे बेरा एकरा कमाई करत तनी हरामजादी के। बानी जी ससु माई अरे आई हेने आई पहले हेने आके चिन्ही के ह चिन्ह तो नहीं जा रहा सब तो भुला गेल बन बुझा ताटे गोड़ लागत तनी माता श्री। खुश रही आशीर्वाद देवे के त मन नहीं के करत मन तो करता कि ऐसने शराबी ना जैसे हमरा बेटी के संताव त ओसे ही आपस शांति जिंदगी भर ठीक ना पहले पिलुआ पड़ जा जिंदे सुनी सुनी काहे इतना उठपटांग रहुआ बोलत नहीं हमारा कैसे ही बोलल जाला दामाद के। देख जान त न जौन पाँव पूजाला ना वही घरे ना मुंह में लागेला दो चार जूता पूजाला हाँ जूता से ठीक भाई तो सुन ले बानी लेकिन रहुआ ई नहीं सुन ले कि डाइन के दामाद दुल्हन होला है का इतना गर्मियात काहे बनी जी गर्मियात कहाँ बनी हम हमार लड़किया ना ही अरे और लड़की भाग के आइल बिया कई बार भाग चुकल बिया एक बार छोड़े के जाए तो छोड़ ऑटोमेटिक हमरा अपने आवे के पड़ गेल है बताई मत होती का जब हम विदाई करबो ना करबाइल बन त पी के हमरा बेटी के मारत नहीं रुकत नहीं ऑटोमेटिक भागावते लड़किया हम पागल बिया पी के हाँ? ई करू ऐसे कह दिया लड़किया पागल नहीं खे हम दारू के तकबो ना करने पियला के तो दूर बात में महाराज हां अखिया बंद करके पी ले थोखब तो कहां से तकबो करा के रवा देखिए आपके बाबूजी के मुंह देके बियाह करत ने हमर बेटा पढ़ता लिखता कुछ ना नासा करला आ तो गलो दामाद बड़ा अब कैसे हम बताई रहुआ के हम ना कुछ करिला अपना बेटी के बोलाई रहुआ काय खातिर बोलाई हमर सुधा कहि तो कि हम पियला नइखे होखल जाता हमर बेटी तेरा सामने नइखे होखल जाता तू हर मुंह देखने के चाहत हमर बेटी हो ठीक हां तो ठीक है बेटा रख लिए जी आगे रंजिया के बियाह में जाता नोका बरात होता है देखे खातिर ले पूछिए जी के बाड़ी यहाँ से पूछिए अगर हमार कुछ गलती हो ए जैसे ही सुनी हम बताओ तनी काहे भगली है घर ले काहे ई भगली है कि रोज हम इनकरा के कमा के पैसा देत रहनी है जोन भी कमात रहनी है 10-20 अब दे देनी हम माई के कहिया मेरे का पैसा देले माई के देनी है वही के चलते भागी एली है हमार लड़की इतना पागल नहीं कि माई के देबा पैसा पागल बनी रे कम पैसा हमारा के देले बड़ानी ये अपने माई के कुल कमी नहीं देले ला हमार बाची एक रुपए पैदल आइल बे गाड़ियों पर पैदल तेरे साथ में चूड़ी बे हमारे यही तेरे नुमाई मार फोड़ले वाला चूड़ी कहीं नहीं मरला आई हो दादा हे भगवान तू ही देखी हो अपने माई के क्रिया खाए ना के हां क्रिया खाता तू खा अपना माई के क्रिया उठा के लेके का कहते हां का क्रिया खिवाई क्रिया तू अपने माई के क्रिया ए चुप रह कहा तनी हमार लड़की के मत बोला हमार लड़की के मत बोला ससुर जी के बोले रहुआ से बात ना होई हमारा हटी हटाई हटी जा रहुआ सब बाबूजी मालिक ना बोलाई बाबूजी के बोलाई अपन अपन बाबूजी के बोलो डटबा हो मैं तूने पैसा दामाद हो तो दामाद ले खड़ा रखो ठीक ना तू तिलक के ना देली सब हमरे के इज्जत से ना रोकेला बाप का जानता बेटी बोलाई इनकरा के जाने ली सब बाबू हमार बाबूजी जे के मालिक नहीं मालिक है जी प्रणाम पितामह मात नहीं खाओ को तो खुश रही हमर बेटी महाराज बोले यहाँ लोग समझाई का बात बाटे हम कहो तो नहीं छुले तो नहीं छुले एगो सीख ले कि ई हरामजादी झूठ बोलतिया चुप रह हम तोरा ले बात छिपले बनी बाबूजी नु बुढ़िया पलान मार बाप ओही से ना पीछे पड़ल बना ओकरा ऐसा बात ना है दामाद के पांव सही सही कह दियो तोर महीना बतियावे लिंक करे ले कोट पहन के चलता नहीं अब मेहरारू के हो जते नहीं अरे ना दामाद के मां जरा पांव पूजा जरा रे चुतरा फोड़ दे तारा ए ससुर जी सुनी हम क्रिया खातिर हम बेजान रहुआ अपन बेटी के राखी अपन ना हटी हम रखब हाय महाराज बताई ना पानी के पूछल गई ना पात के पूछल गई दूसर बियाह करता राखी त काय ओसन करम कोले बड़ा खा के तारा कमाई पानी के ए पर सुनी है ना एगो बात ओकर बाद हम चल जाते नहीं एगो बात हम बोला बाकी एकर बात रहुआ हम चल जाते रहिए जैसे हाथ जोड़ी बा दामाजी बोली एगो सुन ले ओखब जा हां कि बिना बोलवले गौरा नैहर मत जई है आदर ना हुई है तोहार रउआ राख ली देखो तनी को दिन आदर होता है हटी हम ना सुन अरे दामाद हां बोली सुन ले तनी सुन रही सुन ले बदी मैं हमर मां के 20 साल पोस देनी ए आदर ना होए तो जब तक माई जिंदा रही तब तक बेटी के नैहर बना रहेला हां भगवान ने कहतन के पहले बाबूजी मर जा आई हो पापा माई धिया दोनों हमारा के बुआ हम चल बिगाड़े बियाह करे देला चुपचाप रह हमार बेटी के कुछ मत बोली खबरदार हमार बेटी के कुछ बोल देन अरे दामाद जी आइल बाना दामाद जी के बात सब ए सुनी है ना पहले हमारा कप्तान की बोल लेबे दीजा हां बोली दामाद जी ओका हम चल जेब ओकर बाद रोज बजन हे लड़की से और कहा तनी का तू भाग के लू हन तो तू रह जा कतना तहार आदर होत है जिगवा हमहु देख लब ना पछतैलू तो कहिए कि का कहत रहल हमरा के पोस कर चलो तनी माता जी चलो तनी अरे दामाद जी
अरे बाप हम मन बेटी के रख ज्यादा बाबूजी कौन तक ठीक हो गल मेजर हम तो के पता बारे आए क्या दिन पता तू बा? क दिन जा गुजर होई माई मेरे के दिन गुजर करी नु माई लुगा फाटा साका के रखले बहनो आए तो जब रखई के रहे घर में तो का जरूरत रहे कर मंगिया ठिकावा जाके पी मारी हमर बेटी के हम से देखब हो हम देखब हमर बेटी माराई त हाँ? ई कहा सही ठीक है कि माँ तारी ऐसन बाईसा ना कि बेटी के बढ़ावा देता ऐसा बढ़ावा ई आवत या गौवा घर में का कही कि मार मार भाग के आवत मार बियाहे कैले हो जा गौवा घर कही चाहे ना कहे तो बड़ा उन्नति तू पहले ए माई देख बाबूजी बहुत ही देख के हमरा के जरूरत है तू कहने कोई से हमरा के पोस के से अरे तोरा के कोई से तू कहले बन ठीक है का होला कि अपन देख घर घरे हो गेले पैसा न बा अरे बचिया मत रो, हम- महतारी तो के डांसी ठीक है हमार मरद कहत रहला देखो तनी के तोरे जे कतना दिन इज्जत होता है ना होई बचियो ना होई रे लाड़ी बातर काटी देख हमके ना सरका तू जल रही है बाक तोरा देखा तर केता देखो जो हमार लड़की के भगए धर तुझे ना का करे धरे अच्छा बैठ हो। पहले बैठ ई बताओ कि को दिन रखबी हम जब तक जिए तब तक रखो अरे रे समाज रे आन घर के बेटी की गई अरे बाप दाम साल का देले बिया ई बताओ महतारी बिया हो आ साका के रखले बिया कपार पर एके ना के देखी रे के और बोई जैसे लागत तेरा बाप मैं देले बाटे कि खोज जाके खोई उठ हरामजादी घरवा के कामवा के करी सुतबू तू त हम काम करब हम बना के खइबू मम्मी जी अभी तक मेरा 2 दिन ना आइला भइल हाड़ी नहीं के बढ़िया से छुआ 2 दिन तो ढेर बीत गल हम तो सोचनी कि डोलिए में से उतार के आ तोरा के ऐसा ऐसा काम करवाएम ना कि जिंदगी में तू याद रखबी ठीक है मैं हमार का गलती बाटे बता का गलती बा बाप कहला से बड़ा छापती लग दे जितना करार बा फिर वो घर ना दलस फिर तिलक पे दे दे फिर विदाई के बेर में दे दे ए हरामजादे तोहर बाप कह दे रे हैं हमर माई बाबू गरीब है जब हुई जब दे दी हमर माई बाबू बेटी पैदा कर देही आ गरीब के नाम लिख के छोड़ देही हमर लड़का पढ़ल लिखल बाटे पासल करार रहे अभी 3 लाख बाकी बा तोर बाप कोहे पहुंचाई रे हो जाए जब मैं खेत बेचियन बाबूजी तो दे दियो कटोरा लेके कहते गली गली घूमे के मंदिर पे बढ़ जाए के 2-4 महीना मिल जाए तिलक भर हमार पैसा जब तक बाप भाई तिलक ना पहुंचे ना रानी बना के घर में रखब चल बर्तन मत